કચ્છ જિલ્લામાં દીકરીઓને પોલીસની ભરતી માટે શારીરિક કસોટીની તાલીમ આપવામાં આવે છે સ્ટોરી રિપોર્ટ બાય કરણ વાઘેલા ભુજ ખરેખર આનંદની વાત છે કે કચ્છ જિલ્લાની અંદર ભુજ મધ્ય એટલે કે પશ્ચિમ કચ્છ વિભાગમાં આપણા પશ્ચિમ કચ્છના એસપી શ્રી વિકાસ સુડા સાહેબના નેતૃત્વમાં એમની જે પોલીસની સી ટીમ છે એ બહેનોના માર્ગદર્શનમાં એકસો ને ત્રણ દીકરીઓ જે છે કે અહીંયા પોલીસની ભરતી માટે તૈયારી કરી રહી છે હેડક્વાર્ટરની અંદર અને એકસો ને ત્રણ દીકરીઓમાંથી તૌતેર દીકરીઓ જેમણે શારીરિક કસોટી સફળ એટલે કે પાસ કરીને ખરેખર આનંદની વાત છે કે જ્યારે મેં હમણાં પૂછ્યું તો દૂર દૂર ગ્રામ્ય કક્ષાની મધ્યમ ગરીબ પરિવારના પરિવારની જે દીકરીઓ અને અહીંયા સી ટીમ જે પ્રકારે એમને તાલીમ આપે છે પોલીસ વિભાગ દ્વારા જે છે કે એમને રહેવાની વ્યવસ્થા એમને જમવાની વ્યવસ્થા એમની તાલીમની વ્યવસ્થા એમનો ઓનલાઈન ઓફલાઈન અભ્યાસ થાય એની ફીથી માંડી કરીને તમામ વ્યવસ્થા જે છે કે પશ્ચિમ કચ્છના એસપી શ્રીના નેતૃત્વમાં અહીંયા થઈ રહી છે એમને ખરેખર બિરદાવવાલાયક છે કદાચ આ ગુજરાતની અંદર આવી પહેલી ઘટના હશે કે પોલીસ જે છે એમની સીટ ટૂમ દ્વારા અને એમણે નામ બી સરસ આપ્યું છે કે સી ટીમકી શેરન્યા એટલે દીકરીઓની અંદર પણ એનો આત્મવિશ્વાસ અને મેં જુસ્સો જોયો ત્યારે મને પણ ખૂબ આનંદ થયો ગમ્યો હું એસપી સાહેબ અને એમની જે સી ટીમની જે પોલીસની બહેનો છે એને અભિનંદન આપું છું અને આશા રાખીએ કે સ્થાનિક ભરતી થશે અને સ્થાનિક ભરતીની અંદર આપણી કચ્છની દીકરીઓ આવશે તો આવનાર સમયમાં વીસ પચીસ ત્રીસ વર્ષ સુધી જે છે તે પોલીસની જે વારંવાર ઘટ રહે છે એનામાંથી પણ આપણને મુક્તિ મળશે આ જે પ્રયોગ कच्छनी अंदर एसपी साहब ने एमनी सी टोम द्वारा जो थी रहे थे ये बिरदावा लायक है एक जनप्रतिनिधि तरीके हूँ हमने खूब खूब अभिनंदन आप हमारा एक प्रयास था ये जिसमें पश्चिम कच्छ में जो ज़रूरतमंद बच्चियाँ हैं वो जो पुलिस में शामिल होना चाहती हैं उनको शारीरिक कसौटी की हम लोग ट्रेनिंग देने के लिए हमने ये प्रयास प्रारंभ किया था क्योंकि जैसा आप देख रहे हैं कि एक तो यहाँ के जिले का प्रतिनिधित्व कम है तो यहाँ के बच्चे मोटिवेट हों और पुलिस में आए तो इससे गुड ये कष्ट पुलिस को भी बहुत लाभ है इस तर्ज पे हमने उनको एक फिज़िकल की ट्रेनिंग देने के लिए एक हेल्पिंग हैंड हमने प्रारंभ किया था और उसमें हमें सफलता मिली जिसमें हमारी सौ बच्चियों में से तहत्तर बच्चियाँ सेलेक्ट हुई हैं आगे इनकी लिखित परीक्षा बाकी है तो इस रिज़ल्ट को देख करके और इस रिजल्ट से प्रेरित होकर के और माननीय एम पी साहब के सपोर्ट से आ, हम लोग आगे इनको अभी लिखित परीक्षा के लिए भी हम लोग तैयार कर रहे हैं तो उम्मीद है कि हमें आगे सफलता मिलेगी और ये बच्चियाँ सिलेक्ट होंगी और पूरी मेहनत करके गुजरात पुलिस में आकर के गुजरात पुलिस का और पश्चिम के जिले का नाम रोशन करेगी ये हमारा प्रयास है और इसके लिए हमें आज माननीय सांसद सभ्य श्री श्री विनोद भाई चावड़ा साहब का मार्गदर्शन और पूरा सपोर्ट प्राप्त हुआ है जिसके तहत बच्चियों के लिए जो भी एजुकेशन का या कोचिंग का जो भी खर्चा आया है वो उनकी ओर से वो देने की देने को वो खुशी खुशी उन्होंने इस एक विचार रखा उससे हमारे ये योजना जो पश्चिम कच्छ जिले के लिए प्रारंभ की गई है उसको एक बहुत बड़ा आधार मिलेगा और भविष्य में भी इस तरह की योजनाएं जारी रहेंगी और हम उम्मीद करते हैं कि ज़्यादा से ज़्यादा बच्चियाँ जो हैं वो गुजरात पुलिस में सेलेक्टर खास करके एक तो पुलिस फोर्स और दूसरी तरफ ये सामाजिक दायित्व क्या प्रकार था आपके सामने ये जब आपने सोच रही इसमें ऐसा था कि जो पश्चिम कच्छ जिला है वहाँ पे जो बच्चियाँ हैं उनको इतना एक्सपोजर नहीं था और जिस तरह से लगातार सरकार की ओर से पुलिस की भर्ती आ रही है तो हमें एक रिक्वायरमेंट थी कि यहाँ के लोकल अगर पुलिसकर्मी हमें प्राप्त हों जो बॉर्डर के जानकार हैं बॉर्डर एरिया के जानकार हैं तो पुलिसिंग को मजबूत किया जा सकता है प्लस बच्चियों की भी रिक्वायरमेंट थी कि उनको एक तरह से मार्गदर्शन के लिए दूर जाना पड़ता है गांधीनगर जाना पड़ता है या फिर अन्य बड़े शहरों में जाना पड़ता है तो शारीरिक कसौटी के लिए हमने उनको प्रयास किया था उसमें सफलता मिली तो अब आगे हम लिखित कसौटी के लिए भी इसको प्रारंभ कर रहे हैं जो जारी रख रहे हैं सर एक तो तो खास करके आपकी आपकी टीम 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 और ये सब सी टीम की है। तो क्या हो आपकी जो सी टीम है? उनका योगदान हमारी सी तो टीम का ही पूरा योगदान है इस योजना के क्रियान्वयन में उन्होंने जिस उत्साह के साथ एक तरह से अपने बड़ी बहन के रूप में बड़ी बहनों का फर्ज अदा करके इन बच्चियों को एकदम पारिवारिक माहौल में रखा और इनकी छोटी छोटी बात में एग्जाम से एक दिन पहले फिजिकल जो होता है उसमें फिजियोथेरेपिस्ट की व्यवस्था करना हो वार्म अप करना हो कूलिंग डाउन करना हो तो वो खुद पहले से पुलिस में ट्रेंड थी तो उन्होंने एकदम बड़ी बहनों के रूप में हमारी इन बच्चियों का साथ दिया उसी का परिणाम है कि रिजल्ट आपके सामने मां मोटर ड्राइविंग सेफ एंडश्योर ड्राइविंग ड्राइविंग एक शौक साथ आपकी मोटी जिम्मेदारी पर है અમારા ઇન્સ્ટ્રક્ટર દ્વારા સચોટ અને સરળ માર્ગદર્શન આપની રોજની તાલીમની માહિતી મેળવીને શો શો અધુરાશ છે એના ઉપર પૂરું ફોકસ કરાય છે